हमहू तनिका सा नचनी है तब ब्यास के मतलब ये होला कि कबो कबो नाचे लगातार तू 10-15 मिनट ले नाचते रह जाता। हमनी के नाम के पहले ब्यास लगावल बा स्वर प्रदुमन परदेसी स्वर रोशन राज आखिर स्वर के जगह हटा के नृत्य रोशन राज काहे नहीं खेली नृत्य प्रदुमन परदेसी काहे नहीं खेली काहे कि नाचे खातिर स्पेशल है लोग के बोला होला। अब भगवान ने के नाचे लायक हिले लायक शरीरो देले बा हिले है से त अच्छा लगे एकनी के जही त हिले ही अलग ऊपर खा भरबा कनबाली होते हैं तो लटकल बा हिलते बा हाथना बर बाल बा हिलते बा झप झप झालर मालर कमर में पहले बारी से हिलते बा तो जब सब हिलते बा तो हिले से तो बढ़िया ना लगे। अच्छा मान के चल कि एकरो से बेसी हिलावे के ठीका हम लेते बाकी जे केहू एक आदमी इंसान ना निकली जे कह दे कि बेस जी रहुए बढ़िया नाचत नचनिया के भेज दी गरिए में केहू कही ना तो हम केतनो निमन नाच दे तो एकनी के मार्केट हम नहीं खराब कर काहे कि ओरिजिनल है स एकनी के बर्न ठिलौला से लोग खुश ना हो तो हमनी के डिकी हिलौला से केहू खुश डिकी आ प्रदुमन जी उहे डिकिया तू बार-बार चमकइले चलो चारों तरफ ओइसे चमकइबो कोनो सामान रख दियो डिकी कौन देखावा डिकी तोप के रखे हम बता देता नहीं हमरा नचनिया से दिल लगी चलो लेकिन प्रदुमन जी एगो डर हमरा तारा में नजर आवत का लागत तर नया नया झलवहिया जोड़े हमरा सब नए जलवहिया कोई के हम गायत्री कुटु 15-16 गो आइल हो समर दे बाप रे 10-20 गो झलवा आइल बड़ा सा खाली पूरी खाए धरती है हमने के भगवान से वादा करके आवे नहीं जाके धरती पर आकर और राम नाम के गुणगान करो कीर्तन भजन में नेह लगाई लेकिन माया के दुनिया है ये दुनिया में प्रवेश करते लोग सब कुछ भूल जाला आ मन में राम छोड़ के काम वासना शुरू हो जाला। तो एगो कवि के कल्पना है कैसे भाव हो अरे तो कवनो जाति के हो कवनो मजहब के आपका जाति कोई भी हो आपका धर्म आपका मजहब कोई भी हो बट सबका मालिक एक है एक उनके खाता में सबके बराबर हिसाब होला वो चाहे राजा हो चाहे भिखारी हो। अरे तो कवनो जाति के हो कवनो मजहब के अरे तो पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सबके कवनो जाति के हो कवनो मजहब के कवनो जाति के हो कवनो मजहब के एहू जे हाथना कैमरा लागल मोबाइलों में ढेर लोग वीडियो बनावत चारों तरफ बनत नु देहा देही फोन बा देहा देही कैमरा बा 1 लाख 2 लाख 3 लाख के सब कैमरा हो लेकिन कोनो केतनो महंगा कतनो ज्यादा मेगापिक्सल कैमरा होखे हिम्मत बा मजाल बा कोनो में ताकत बा कि हम हे पर्दावा के पीछवा चल जाई त केहू हमर फोटो खींच सके चाहे वीडियो बना सके ना किन्हू कैमरा वाला में ना नो काहे कि इंसान के बनावल इंसान के बनावल हो भगवान जो सिस्टम कैमरा के बना देले बा एक तो कई सौ करोड़ जोजन हमनी से दूर बारे एकरा बावजूद भी हमनी के खुला मैदान में घूमत नहीं तो चाहे घर के भीतर किली लगा के बैठल बनी तो चाहे जमीन के नीचे अंडरग्राउंड घर बना के बनी तो चाहे पानी में डूबी मार के बनी तो हम में तुम में खड़क हम में घट घट पे आपेरा उनकर बास कहां नहीं अरे तो पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब मान ले
आ चक्कर पकड़ करब त बनाई जाई बोझ कहे कि हो लीला धारी लीला करे ले गजब के हत पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सबके अच्छा हम अभी तक तनिए तनी नाचतनी भैया आई ओवर नाचता तो हमहू तनी सा ओवर ना नाचब त रउआ सबके मन में शंका होई कि रोशन राजवा के नाचे ना आइल हन त ई बहाना बना के बर्नट डिकी कह के निकल गए ई होई नो सबके मन में त इनका नाच के हम जवाब दे दी पक्का तो सब कहू तनी हाथ उठा के बतावे तो आओ तोरे भाई कैसन ठीक बानू ई बुझत है कि हमरा से होते नहीं ए डार्लिंग लाजे भावे बोलस ना तो सवादे भसु छोड़स ना ए महाराज रवा कोई नहीं तो मुंह काहे खोल देले हा लस्सी चटेला हम रात भर ना नाच बाकी एक बार नाच देब कि रात भर के तार खत्म हो जाए जानो तारा नो सोनारा के ठुठु ठुठु सोनारा के ठुठु ठुठु आ लोहारा के अरे कि जवन जवन कइले बारू हे जा कर तुतिया जवन जवन कइले बारू हे जा कर तुतिया आ फुटेज निकाल के उ देखी है सब पिया अरे त हृदय विशाल रोशन अब चाहे तोर को अरे त पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सबके मारू को ऊपर अब नीचे बावे बावे दाहिने रल रे बावे अब दाहिने अब चल हेले चल चल तनी सामने मार सामने हां फिर से तनी तनी भेरी तनी अच्छा रह बेयासी के ना तनी हेकरा भेरी गोर के मकावत है देखो मार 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 आगे सामने पानी पिया सुसु पानी का भैया कैसा बोली बोली सब है बोली हम सबका मकसद एक ही है क्या चीन टपाक दम दम इतासा पर